कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। कॾहिं असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई। शहीद जमहूरियत, अॻूणी वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 डिसंबर यौम शहादत जे मौक़े ते सुर्ख सलाम पेश करियूं था, जंहिं मुल्क ख़ातिर पंहिंजी जान जो नज़रानो पेश कयो ऐं जामे शहादत नोश कई ऐं PP chairman Bilawal Bhutto Zardari जनाब आसिफ अली ज़रदारी खे शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे नक्शे क़दम ते हलंदे अवाम जी ख़िदमत करण ते सलाम पेश करियूं था। पारां PP अॻवान MPA Mir Aurangzeb Khan Panhwar, Jacobabad. असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई।